वेलकम टू माय यूट्यूब चैनल HR एजुकेशनल हब मरमर छात्र छात्री सकल आजिर भिडिओटुत आमी आलोचना करिम तुमालोकर जेनेरेल साइंसर हाफ इयरली और मेट्रिकर सिलेबास मरमर छात्र छात्री सकल तुमालोकर ए बছर जेनेरेल साइंसर तुमालोकर कारणे ভাল खबर एटा এই सिलेबासर লগত জড়িত হৈ আছে আৰু সেই ভাল খবৰটো কি হেতু তোমালোকে পাই যাবা তোমালোকে ভিডিওটো শেষলৈকে চাই থাকিবা তোমালোকৰ কাৰণে WhatsApp গ্ৰুপ বনোৱা হৈছে WhatsApp গ্ৰুপত জয়েন হোৱা मैं डिस्क्रिप्शनत लिंक तो दी दिसो मरमर छात्र छात्री सकल तुमालोके सिलेबास तो जनातो खूबे दरकार है और ए जिखन सिलेबास एखन रिवाइज सिलेबास है एटु सेवा बोर्डर पर फाइनल सिलेबास बुलिए कब पारि एते चोৱা तुमालोकर साइंसर एटु चोৱা केमिकल रिएक्शंस एंड इक्वेशंस माने चैप्टर 1 एटु हाफ इयरली और फाइनल एटु दुइटाते লাগিব 2 नम्बर चैप्टर 2 एटु चोৱা एटु हाफ इयरलीत नालागे किन्तु एटु मेट्रिकत লাগিব 3 नम्बर चैप्टर 2 एटु हाफ इयरलीत नालागे एटु मेट्रिकत লাগিব 4 नम्बर चैप्टर 2 हाफ इयरलीत नालागे किन्तु एटु मेट्रिकत লাগিব तार पिছত 5 नम्बर चैप्टर 2 एटु हाफ इयरली और मेट्रिक तुमार दुइटाते লাগিব तुम पढिब লাগিব तार पिছত আছে तुमार 6 नम्बर चैप्टर 6 नम्बर चैप्टर 2 हाफ इयरली और मेट्रिक दुइटाते पढिब লাগিব 7 नम्बर चैप्टर 2 तुमार एटु हाफ इयरली और मेट्रिक दुइटाते पढिब লাগিব और 8 नम्बर चैप्टर 2 एटु तुमार कोनोटुते नालागे एटु तुमार 100% ओमिट करिसे और एटु तुमालोकर कारणे गुरुत्वपूर्ण एटा सकाहर खबर है माने तुमालोके एकदम फ्री हो गला ए 8 नम्बर चैप्टरर পৰা याते सा कोनोटुते टिक दिया नाइ तार माने तुमार ए 8 नम्बर चैप्टर टु तुमी पढिब नालागे एटु 100% ओमिट करा होइसे मरमर छात्र छात्री सकल ए खबरटु तुमार बंधु बर्गर লগত शेयर करिबा जाते सिहते 8 नम्बर चैप्टर टु आको पढिबोलै ना जाय मरमर छात्र छात्री सकल तुमालोके ए साइंसर कारणे कोनो धৰণৰ चिंता करिब नालागे 100% तुमालोके मोर चैनेलते प्रिपारेशन करिब पारिबा तुमालोके WhatsApp ग्रुपत जॉइन হৈ লোৱা WhatsApp ग्रुपर लिंक মই ডেসক্ৰিপচনত দি দিছো যোৱা বছৰ মোৰ চেনেলত থ্ৰেদি বহুতে লেটাৰ মাৰ্কস পাইছে সায়েন্সত গতিকে तुमालोके পাবা 9 নম্বৰ চেপ্টাৰ 2 সয়টো হাফ ইয়েৰলি আৰু মেট্ৰিক দুটাতে লাগিব 10 নম্বৰ চেপ্টাৰ 2 হাফ ইয়েৰলি আৰু মেট্ৰিক দুটাতে লাগিব 11 নম্বৰ চেপ্টাৰ 2 হাফ ইয়েৰলি আৰু মেট্ৰিক দুটাতে লাগিব तार पिছত আছে তোমাৰ 12 নম্বৰ চেপ্টাৰ 2 এটো 12 নম্বৰ চেপ্টাৰ 2 তোমাৰ হাফ ইয়েৰলিত নালাগে এটো মেট্ৰিকত লাগিব আৰু 13 নম্বৰ চেপ্টাৰ 2 এটো হাফ ইয়েৰলিত নালাগে এটো মেট্ৰিকত লাগিব 14 নম্বৰ চেপ্টাৰ 2 হাফ ইয়েৰলি আৰু মেট্ৰিক দুটাতে লাগিব 15 নম্বৰ চেপ্টাৰ 2 হাফ ইয়েৰলিত নালাগে এটো মেট্ৰিকত লাগিব আৰু 16 নম্বৰ চেপ্টাৰ 2 এটো হাফ ইয়েৰলিত নালাগে মেট্ৰিকত লাগিব মৰমৰ ছাত্ৰ ছাত্ৰী সকল এই সিলেবাসখন সেব বৰ্ডৰ পৰা অহা তোমালোকে এই সিলেবাসখন যিমান পৰা তোমালোকে শেয়াৰ কৰা আৰু তোমালোকে স্টাডি কৰাৰ কাৰণে কোনো চিন্তা নকৰিবা মই তোমালোকক 100% সহায় কৰিম মৰমৰ ছাত্ৰ ছাত্ৰী সকল আজিৰ কাৰণে এইখিনি আকৌ লগ পাম ম্যাথমেটিক্সৰ সিলেবাস লৈ ধন্যবাদ।